मङ्गलं मङ्गलं गणेशं मङ्गलं मङ्गलं मङ्गलं। नमस्कार बंधुगण, आसंतु आज नना पूजा द्वारा प्रस्तुत मंगला शुणी हरि अय्यारंभ शुभाय भवतु शुभानिर्भवतु शुभं भवतु। ओं नमो भगवते वासुदेवाय। ओं नमो भगवते पुरुषोत्तमाय। ओं नमो भगवते जगन्नाथाय। ओम श्रीमद्वेंकटविष्णुर्हरिहर वायुर्महेन्द्रनळ चंद्र भास्कर विद्यपाल वरुण धरमाधि पालग्रह प्रदीप्नन कुबेर श्रवण चिंतामणि कौस्तुभ स्वामी शक्तिधर दुलंगलधर करवंदु ते शिवमंगल करवंदु ते शिवमंगल। पंगदेनोर्वत्सा प्रयुक्ता वृषकचतुरगः दक्षिणा भरतवह्नि दिव्यश्री पूर्णकुम्भादिर्वमणिकः पुष्पमाला पताका सद्यो मत्स्यङ्घृतं पादधि मधुरदलं काञ्चन शुक्लधान्यं मुक्तामाणिक्यालादाशुकविगणकुलः करवन्तु ते शुभमङ्गल करवन्तु ते शुभमङ्गल। गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेन्द्रतनया सरमाज्योतिरेणुका सीता भगवती महाशरणदी चित्रोत्पला गंडकी पुण्य पुण्यजल समुद्र सहित करवन्तु ते शुभमङ्गल करवन्तु ते शुभमङ्गल। ओं सावित्री सत्यभामा हिमगिरितनया रुन्धती जम्बुवत्या लोपामुद्रा सुभद्रा ऋतिकमला रेवती रुक्मणी च
ब्रह्मा मेनादसूतासुरपुरवनिता जानकी बाणपुत्री सर्वे सौभाग्यवत्या सकलगुणजुगुताः कुर्वन्तु ते शुभमङ्गल कुर्वन्तु ते शुभमङ्गल पुंजिले चरिका मृदङ्गपटौ भेरी च शङ्खध्वनि वीणा तुम्बुरानकस्य प्रणवो भण्डारर्वोर्घर घरा ताळ काहाळ दुंदुभी च डाका च बंशीध्वनि रे रे वाद्यगणशुघोषसहितं कुर्वन्तु ते शुभमङ्गल कुर्वन्तु ते शुभमङ्गल ओं श्री चण्डी सिद्धिरूपा शिव शिवगृहिणी शङ्करी सर्वमाता दुर्गा श्यामा सुभद्रा सुरगुरवनिता जोगिनी जोगमाया गौरी श्रीरामकान्ता सुरपतिवनिता वैष्णवी वेदमाता सर्वदेव्या प्रसन्ना सकलभयहरा कुर्वन्तु ते शुभमङ्गल कुर्वन्तु ते शुभमङ्गल ओं श्रीराम पुरुषोत्तम नरहरि नारायण रक्षक श्रीनाथ करुणानिधिपति जोगेश्वर माधव कंसारी धनुजन्तक हरि जगतः प्राणाधि केशव गोपीनाथ गजेन्द्र मुक्षणकरौ कुर्वन्तु ते शुभमङ्गल कुर्वन्तु ते शुभमङ्गल मङ्गल भगवान् विष्णु मङ्गल मधुसूदन मङ्गलं पुण्डरीकाक्षु मङ्गल गरुडध्वज माधवो विष्णु माधवो हरि स्मरन्ति साधवा नित्यो सर्वकार्येषु माधवो सर्वकार्येषु माधवो